यार संगवारी हो, हमन आए हन अभी शूट, हमर सीजी कॉमेडी शूट में। छत्तीसगढ़ के जाने माने यूट्यूबर यहाँ पर आए हुए हैं, कोना कोना से, दूर दराज से। तो यहाँ पर हमर शूटिंग चलत हवे, हमर आर्टिस्ट अभी तैयार होवत हे शूट के लिए, और वो तरफ बैठे हमर बड़े बड़े आर्टिस्ट। कुछ देर पश्चात हमर बहुत ही धमाकेदार कॉमेडी, और मैं पहिने हूँ भाई, इसी बने हूँ भैया, दुर्गा का भी वो चलत हो, तो दुर्गा के शूट सेटअप लगही अभी, कुछ देर में दिखाबो। तब तक के लिए आप देखने वाला हो जो दुर्गा माता के रोल करने वाला राक्षस ये है, बहुत विकराल रूप, बहुत जबरदस्त रोल, बहुत मजा आता है हमारे। और हमर दुर्गा माता से मिला और हमर आर्ट डायरेक्टर जो ये पूरा कहानी सजोवत हे और पूरा आर्ट डायरेक्टर ये पूरा कहानी लिया ही खरीद दे रहे, जो मैं देखने वाला हूँ संगवारी हो। बहुत ही धमाकेदार नवरात्रि के वीडियो शूट होने वाला हवय। पूरा आर्टिस्ट में समझावत हवय, बहुत अच्छा में होने वाला है दुर्गा के। और ये भैया ताती, आप मन बने रहो, ये हमर त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर भैया के रवि रजक ब्लॉग्स ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, हर चीज करू। बगरा देवा एती ओती छदर बदर नहीं गा। और जे नहीं मानही तेकर मोबाइल बिगड़ जाती। बिगड़ जाती, अतका प्यार से बोला, साले को मर जाना चाहिए तुम लोग। जय जोहार, राम राम सब्बो संगवारी मन ल यार। संगवारी हो, एकर से मिला राक्षस भैया। जी हाँ, विकास भाई ये, जेन राक्षस के रोल करत हे, बहुत ही अच्छा और भयानक रूप। जी हाँ संगवारी हो, दुर्गा माँ के एपिसोड बनत हवय वीडियो छत्तीसगढ़ी मा, जेन बहुत ही खूबसूरत वीडियो हवय, जेकर अंतर्गत बने हे माता दुर्गा जी। एकर से मिलव। और वो हरे विकास भाई, जोन पीछू डहर ले ओला आके डिरवाए के कोशिश करिस हे, लेकिन ओकर सब्बो मेहनत ह बेकार हो गिस हे। काबर माता जी ह ही ही कहिके हाँस दिस हे चुपे कल। जी हाँ संगवारी हो, तब लेवा संगवारी हो, माता दुर्गा हंसिया लेके कुदावत हे। जी हाँ, आप मन बिल्कुल मत डर्राव, ये कोई हकीकत नो है, ये हमर कहानी के एक छोटे से पार्ट हे, जेला शूट करे जात हे। जी हाँ संगवारी हो, एमे शूट करे के बाद हा हा हा, ही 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 ही, मैं हंसत नहीं हूँ, बतावत हूँ कि राक्षस ऐसे हंसत रहिस हवय, काबर के आप मन ल सुनाई देवत नहीं है। हम पूरा कहानी न बता सकन, न आप मन ल दिखा सकन, एकर लिए आप मन ल संगवारी हो एसएसवाई कॉमेडी चैनल में जाके आप मन ल पूरा वीडियो देखे बर मिली। कुछ झलक लेवव, मजा लेवव। सब मोर थगड़ा हे, थगड़ा जात हे, थगड़ा जात हे कहिथे, ओकर अइसे तइसे करूँ, साले मार पीट के भगाऊँ, कहाँ जाए, कहाँ वो? ये बता, खुद से छेवारी पर हे, ना तो भरो, भरो पालो, सुतना सुते। अउ काम बुता नहीं कर सके। कुछ नहीं कर, देखा पर हे सब। बताना चाहत हूँ संगवारी हो, ये पूरा वीडियो देखे बर आप मन ला एसएसवाई चैनल में जाके देखे बर मिल। सुन ना, का हो गए? तोर कारण मैं गांव घर में काय सुनत हूँ? गांव बस्ती में रहिथों तो लोग मन काय कहिथे मोला, छोटे से बड़े मन ह, ये थगड़ा जात हे, थगड़ा जात हे कहिथे। ये गांव वाले मन के मैं थगड़ा सुन लो, अरे, ते मोर घर ले निकल, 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 निकल। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, वीडियो का आनंद लेते रहो।